उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बागबाहरा में नगर पालिका के अध्यक्ष पद में कांग्रेस प्रत्याशी श्रीमती खिलेश्वरी ताम्रध्वज बघेल ह जीत हासिल करिन हे। लगातार प्रचार के दौरान भी खिलेश्वरी ताम्रध्वज ह जनता से मुलाकात करत रहिन हे। उहें उनकर घर-घर जनसंपर्क भी काफी तेज रहिस हे। यही पाय के अपन क्षेत्र में लगातार जनता से मुलाकात रखे के कारण जीवंत संपर्क बनाए रखे के सेती जनता ह उनकर प्रति विश्वास जताए हे, जउन कि आज नगर पालिका के अध्यक्ष पद के चुनाव में मतगणना के दौरान देखे बर मिलिस। बागबाहरा सहित अलग-अलग आसपास के क्षेत्र में भाजपा प्रत्याशी मन के काफी प्रभावशाली प्रचार के बीच भी खिलेश्वरी ताम्रध्वज बघेल के जीत ला एक महत्वपूर्ण उपलब्धि बताए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद नगर पालिका के मतगणना पूरा हो चुके हे। यहाँ कांग्रेस के निखिल कांत साहू ह अध्यक्ष पद के उम्मीदवार के रूप में जीत हासिल करिन हे। ओह भाजपा के बड़े प्रभावशाली नेता डॉक्टर विमल चोपड़ा ला हराइन। उहें, यही जिला के सरायपाली नगर पालिका में भी अध्यक्ष पद में भाजपा प्रत्याशी सरस्वती पटेल ला जीत हासिल होय हे। ये दोनों जीत के बाद अलग-अलग ढंग से भाजपा और कांग्रेस के कार्यकर्ता मन में उत्साह भी देखे बर मिलिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला में आम आदमी पार्टी के पार्षद के चुनाव में प्रत्याशी ला जीत हासिल होय हे। एखर से आम आदमी पार्टी के नगरीय निकाय चुनाव में अब शुरुआत हो गए हे। कांग्रेस प्रत्याशी अरुण गुप्ता ला मात्र 6 वोट से शकील अंसारी ह हराइन और आम आदमी पार्टी की जीत के शुरुआत करिन। नगर पंचायत कुसमी के वार्ड नंबर 7 से पार्षद बने हे शकील अंसारी। रिटर्निंग ऑफिसर करुण डहरिया ह जीत के बाद उनला प्रमाण पत्र जारी करिन। एखर बाद आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन में काफी उत्साह देखे बर मिलिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरिया जिला के नगर पंचायत पटना के चुनाव में भाजपा प्रत्याशी गायत्री सिंह ह अध्यक्ष के पद म जीत हासिल करे हे। भाजपा प्रत्याशी गायत्री सिंह ला 1298 वोट मिलिस हे। वहीं निर्दलीय प्रत्याशी रायमुनी शाह ला 1184 मत मिले हे। निर्दलीय प्रत्याशी रायमुनी शाह ला 109 मत से ओह पराजित करिन। कांग्रेस प्रत्याशी श्रद्धा पांडे ह तीसरे स्थान में रहिन हे। ए मौका म जीत के बाद भाजपा प्रत्याशी गायत्री सिंह कहिन कि ओह अपन क्षेत्र के लोगन मन के समस्या के समाधान के संगे संग क्षेत्र के विकास बर लगातार काम करत रही। पटना की जनता को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ और सर्व आदिवासी समाज और हमारे भारतीय जनता पार्टी के संगठन, हमारे बड़े भैया आदरणीय देवेंद्र तिवारी जी, बड़े भैया हमारे कृष्ण बिहारी जायसवाल जी, पंकज गुप्ता जी, आप सभी का मेरे प्रति बहुत ही अच्छा सहयोग, आशीर्वाद रहा। मैं भारतीय जनता पार्टी को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ और मैं पटना के सभी जनताओं को भी बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खरोरा विकासखंड के अंतर्गत शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय भरुआडीह कला में 14 तारीख के मातृ पितृ पूजन दिवस मनाए गिस। यहाँ 59 बच्चा मन पढ़ाई करत हे, जेमन के माता पिता मन ला बुला करके उनका आशीर्वाद प्राप्त करे के समारोह मातृ पितृ पूजन दिवस के रूप में मनाए गिस। ए मौका में विद्यालय के प्रधानाचार्य दिनेश कुमार वर्मा ह कहिन कि बच्चा मन ला हमेशा अपन माता पिता के आशीर्वाद देना चाही, काबर कि ओही मन से असली संस्कार के शिक्षा प्राप्त होथे। ओही मन ए दुनिया में बच्चा मन ला स्थापित करथे और समाज में उनकर नाम प्रसिद्धि दिलवाथे। यही पाय के आज के दिन ला मातृ पितृ पूजन दिवस के रूप में मनाए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फिर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गवर्नमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।